खूब मना खटाइलाणी से मनसा नाकुणी आउ ता सहित से चुकपति कली जाने ना से बापी एहार परिणामटा केते भयंकर होई पारे देवता विरोधी होई मरण को से करुछि वरण नाई एहार किछि ना किछि प्रतिकार करबा को पड़िबो पते हाँ हाँ किछि ना किछि प्रतिकार करबा को पड़िबो पते नचेत ए महादेव शिव थाउ थाउ शनि नाम रे बाजिबो निंदार बाचना हाँ हाँ शनि नाम रे बाजिबो निंदार बाचना ए आहो लंगल जटिया महादेव सही ठरे ठिया हुआ आउ कोटाय पाद अग्रसर हेब तो मोर शानी तोर बारीटा तुमको न करिबो बली हाँ हाँ मु करी तुम मन कपरी महा पापी देवता मन कपाई मो साजी छि गोटाए काळ पुरुष भोला नाथ नागमाता मनुष्यर विरुद्धाचरण करी गो सहित शत्रुता स्थापना करिछ तुमे देवता मंडल अन्याय अधर्म करिछ राजा चंद्रधर प्रति केवल तुम्हारी मन कपाई सत्य भग्न होई छुए दुनिया दंड किंतु आउ नुहे भोलानाथ आज गोटी गोटी करी हत्या करिबी सर्प देवता मंडली कोली अतु पुले बथ करिबु देवता मंडली तोर एड़ा साहस ओहो आज प्रथमे तुमठु आरंभ भोलानाथ आज प्रथमे तुमठु आरंभ सुनो सुनो भी कमगा हो रहे आज मोठारु नाही निसार सुनो सुनो भी कमगा हो रहे आज मोठारु नाही निसार डाक तुम भक्त शनि को एठाब डाक तुम भक्त शनि को एठाब मोरे करिब समर आदि मोठारु नाही निसार गंजेई खाइन पातुल होइन हरि छकु कर्म काट आदि मोठारु नाही निसार किए आसी तुम पिठिरे पड़िब किए आसी तुम पिठिरे पड़िब हरगे काटिबी आदि मोठारु नाही निसार मोसानी जगा मुख्य नहीं लज्जा ठीक तुम प्राण धिक आदि मोठारु नाही निसार हिंगी देवी तुम डंबरु त्रिशूल हिंगी देवी तुम डंबरु त्रिशूल सुमने मागिब भिक आदि मोठारु नाही निसार जुगपति कली कटु कही बक्ष कुमार तेउ अछु आघात जानी ना हो बाबी एगार परिणामटा केते भयंकर होई पारे इच्छा कले मु आजी तो कौन करी परिबा निशाखिया लंगड़ महादेव ए मूर्ख जुगपति कली शिष्य अमर जंतुपति चम आदेश मात्रे कले दई काल फास घोषाड़ी घोषाड़ी नेब तार से संजीवनीपुर जदि जीवन प्रति अच्छी तोर ममता शीघ्र ए कलशपुरी छाड़ी चली जा कहूची चली जा कहूची महादेव अरे खुची जाओ कली पाद देवी दली मथा को दियो ना दाली रे
ବୁଝି ଯାଅ କଳି ପାଦ ଦେବି ଦଳି କଥାକୁ ଦିଅ ନା ଚାଳିରେ এই ଖୋଲିଲେ ନୟନ ଅନଳ ଉତ୍ପନ୍ନ ଫୁଟ ପରିଛି ଭୂତଳିରେ আরে মুহি পঞ্চমথা সংহার করতা মহাদেব নামে জানতি আরে মুহি পঞ্চমথা সংহার করতা মহাদেব নামে জানতি হেলে প্রতিবাদী লভিবু সমাধি বৃথা হুও না হটারি রে আরে আসিলে মনসা ফেড়িব কি দশা ন মিলিব বাস হে পুলক এই দেব সঙ্গে কুট করিলু কহই সুমন ভাবিরে এ লঙ্গলা মহাদেব এই চুকবতী কলি আদি ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ନ କରିବି କ୍ଷମା ଆଜି ତୁମର ଶକ୍ତିକୁ ମୁଁ ମଧ୍ୟ କରିବି ଉତ ଚଟିଆ ମହାଦେବ ପଛ ଘୁଞ୍ଚା ଦେଇ ଚାଲିଗଲେ ମଧ୍ୟ ଏ ମହାକାଳ କରାଳ କଳି ଆଜି ତୋତେ ନ କରିବ କ୍ଷମା ଓହୋ ଆଜି ତୋତେ ନ କରିବ କ୍ଷମା ଏ ମୂର୍ଖ ତୁ କଳି ହେଲେ ମୁଁ ମଧ୍ୟ ଶିବଙ୍କ ଘରଣୀ ଶିବାନୀ ରୁଦ୍ରଙ୍କ ଘରଣୀ ରୁଦ୍ରାଣୀ ଆଉ ତୋ ପାଇଁ ଆଜି ସାଜିବି ମୁଁ ନର ମୁଣ୍ଡ ମାଳିନୀ କାଳି ଏ ଉଦ୍ଧତ ପାର୍ବତୀ ତୁ ପୁଣି ଆସିଛୁ ଏ ମହାକାଳ କଳି ସଙ୍ଗେ କରିବୁ ସଂଗ୍ରାମ ନେବୁ ତୋର ସ୍ୱାମୀ ଅପମାନର ପ୍ରତିଶୋଧ ହଁ ହଁ ନେବି ମୋ ସ୍ୱାମୀ ଅପମାନର ପ୍ରତିଶୋଧ ପାର୍ବତୀ ଏ ମୂର୍ଖ ଦେବତାଙ୍କ ସହିତ ଶତ୍ରୁତା ଅର୍ଜନ କରି କେହି ଜଣେ ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚି ନାହିଁ ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଧରା ସାମାନ୍ୟ ଗୋଟାଏ ନାଗୁଣୀ ପାଇଁ ତୁ ପୁଣି ଅସ୍ତ୍ର ଉଠାଇଛୁ ଦେବତା ବିରୁଦ୍ଧେ ମୂର୍ଖ ଓହୋ ଉଠିବ ମୋ ଅସ୍ତ୍ର ଗୋଟି ଗୋଟି କରି ହତ୍ୟା କରିବି ସର୍ବ ଦେବତା ମଣ୍ଡଳୀ କଳି ମୋର ପ୍ରତିଜ୍ଞା ମୁହିଁ କରିବି ପୂରଣ ଏ ମୂର୍ଖ ଯଦି ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହୁଁ ତାହେଲେ ପୂଜା କର ଶିବ ପାର୍ବତୀ ଆଉ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ କଣ କହିଲୁ ମୁଁ ପୁଣି ପୂଜା କରିବି ସେଇ ଲଙ୍ଗଳ ଚଟିଆ ନିଶାଖିଆ ମହାଦେବ ଶିବ ପାର୍ବତୀ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ନାଇଁ ଏ ମୂର୍ଖ କଳି ମିଛରେ ହୁଅ ନା ହଣ୍ଡାଳି ଏ ମୂର୍ଖ କଳି ମିଛରେ ହୁଅ ନା ହଣ୍ଡାଳି ଗର୍ବେ ଫାଟି ଯିବା ବକୁ ଗର୍ବେ ଫାଟି ଯିବା ବକୁ ଗର୍ବେ ଫାଟି ଯିବା ବକୁ ଗର୍ବେ ଫାଟି ଯିବା ବକୁ ଛାଡ଼ ନା କଳି
ମାରିଛି ମହିଷାସୁର ଶମ୍ଭନେ ଶମ୍ଭା ସାମାନ୍ୟ ଯୁଗପତି ସୁମନ ତୁ ଅଗ୍ନିକୁ ଅଙ୍ଗେ ହେଲୁ ବଳି ପାର୍ବତୀ ତେବେ ଆଉ ବିଳମ୍ବ କାହିଁକି? ଶୀଘ୍ର ଉଠା ଅସ୍ତ୍ର ହୋଇଯାଉ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା। ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ। দেবতা মণ্ডলী মোহর প্রতিজ্ঞা মুহি করিবি পূরণ।